माँ, प्रणाम करूँ। वाह बेटा, खुश रो, भगवान थने लाभ लक्ष्मी दो। माँ, जाऊँ मैं दुकान हो। अरे बेटा, मैं थने एक बात केवूं। हाँ, हाँ, माँ, के, के, कोई केणो जो के दे मने। अरे बेटा, मारी इच्छा वे कि मैं गंगा री घाट माथे काती नाऊं। अरे माँ, थने तो कोई तकलीफ वे री है? अरे तकलीफ है तो मने के तू। अरे बेटा, तकलीफ मारे कोई कोनी है, मारी मन री भावना है कि मैं एक वेळा गंगा जी में जाइन मैं काती नाऊं। अरे बेटा, एक महीनो वे तो मैं पाछी घर आई जाऊं। हाँ माँ, जा, थारी मर्जी है तो नाई दे, मैं ना नी केवूं, भगवान री पूजा करतो मैं ना नी केवूं। अरे बेटा, यूं कर थू बींदणी ने के कि मारे 30 दन वास्ते 30 लाडू बनाई दे, जको मैं मारे वटे पूजा करे, ने वो एकासणो खोलूं जणे वो लाडू खाई लूं, ने कटे बाजारों में फरती फरूं अटनू अटने, जको मारे तो यूं कर के बींदणी ने के बनाई दे 30 लाडू, जो 30 दन मोकळा ही मोकळा वी जाई। हाँ माँ, मैं केवूं थारी बींदणी ने जको बनाई दी। बेटा, मैं ठेलो तैयार करूं, दो ड्रेस घालूं मांय, तू बींदणी ने के दे बनाई दी। ए हुणे के, अटे आईजे तो। हाँ, कोई भी है, बोलो। अरे, तू यूं कर, मारी माँ वास्ते 30 लाडू बनाई दे। हैं? कोई क्यों? 30 लाडू? क्यों? अरे, क्यों कोई? मारी माँ गंगा रे घाट माथे जाई री है काती नावा ने, जको 30 दन वटीस रही, जो 30 लाडू बनाई दे, जो वे वणा रे एकासना बीजा कर दे, इन लाडू खाई लई। हाँ, हाँ, बनाऊं वा। मैं एकली जीव कोई कोई करूँ, खेत रो करूँ के घर रो करूँ, हैं, सासू जी वर नेरेस करे के मारे 30 लाडू बनाई दे। हैं, गंगा रे घाट माथे जाई वे तो, अरे, अटे रेवता तो ही वे तो पूजा पाठ इस करता ने, मिंदर जावता ने, तुलसा पूजता ने, वटे जावता ने, पीपल पूजता ने, हैं, ने हमें गंगा रे घाट माथे जावा रो के हमें धाको धीको करन बनावणा तो पड़ी। तो हमें लाडू तो बनाई दियो, धाको धीको करन बर्तन धोऊं ने झट जाऊं खेत में। हमें हेंग मारे जीव ने इस देणे, हेंग करनो काम, अतरो काम करूं ने खेत में जाऊं ने। बनाया आगा लाडू, बादा तो कोनी बरोबर तो ही बनाई दिया। ले कोई लाडू बणिया के? हाँ, हाँ, बण गया, अटे तो मशीन लगोड़ी नी, झट केवतो ही बण गया। ए पड़िया ठेला में ले जाओ। अरे, तो फिर रियो कोई बड़े यूं के नी राजी राजी को, हाँ, बण गया। हाँ, वा दे मने दे जको मैं लेन जाऊं, माँ ने पोंचाइन आऊं जूं। लो, ये ले जाओ। आभार आऊं, माँ रे पगे लाग ने पसे कीजे, खावल रहीजो, ने बरोबर लाडू बनाए जको पा खाईजो। हाँ, आऊं रियो। नी जाओ तो कई बींदणी रो मुंडो सड़ियो। हाँ, जाणो तो पड़ी। मुंडे मनी, माड़े मनी केणो पड़ी, हौजी ने खावल जाईजो। सासू जी हावल जाईजो ने पाछा वेगा आईजो। हाँ, हाँ, बींदणी, मैं तो घणी वेगी आऊं। तू मारी कोई टेंशन लीजे मती। अरे, थोड़ी कुण टेंशन लेवे है? ले हाल माँ, हालो। बींदणी, जाऊं हाँ। मैं पहला जाऊं जो गंगा जी में हिनोन करन आऊं। हिनोन करन आईगी, तुलसी माता री पूजा करूं, पीपल री पूजा करूं ने। हे मारी माँ तुलसी माता, पूजा स्वीकार करजे। देख, मारे कने अटे घणो तो कोई है कोनी, मैं थारे कंकु मोली दीवो लेने आई गई हूँ। हे मारी माँ तुलसी माता, सबरो ही भलो करजे ने मोरो ही करजे। राम राम ओ भाई सा, राम राम। राम राम दासा, राम राम। अरे आज थने पहली बार देखे अटे। अरे भाई, आई पहली बार तो पहली बार इस देखो नी। अरे दासा, थारे पूजा पाठ वे गया वे तो दो भजन बोलो बैठने के। हाँ, हाँ, क्यों नी बोलो? लो बो। अरे भजन बोलो, एड़ा वारे भाग मोरा। ना आवा भाई सा, जण बो, एटा बोन भजन बोलो। वो भी साथे जाओ, जो उन्होंने बुलाइन लावो नी, हेंगो नी, के अटी सही जाओ। आवा मैं जाऊँ, एलो पड़ू। भाई, भाई सा थे नीचे ही बैठा, मैं अटे विसावा नी कोनी, कोई लाऊं थोरे। अरे दासा, विसावा रो कोई काम कोनी, धरती माता उत्तम है सबो बेसी। हाँ, तो बात है से भाई। राम राम ओ दासा, राम राम। राम राम भाई, राम राम। लो दासा, भजन हुणावो आज, थोरे भजन हुणूं मैं तो। अरे भाई, मने कोई अतरा भजन थोड़ी आवे जको। चलो दासा, हुणावो भजन, थोरे भजन हुणन आया मैं तो। बोलो श्री गजानन जी महाराज की जय हो। ओ निज मंदिरिया में रमता पधारो गणपति, निज आंगणिया में रमता पधारो गणपति। रमता पधारो देवा, खेलता पधारो, रमता पधारो देवा, खेलता पधारो, निज आंगणिया में रमता पधारो गणपति, निज मंदिरिया में रमता पधारो गणपति। जय बोलो गजानन जी महाराज की जय हो। अरे दासा, थे दिखण में बहुत ही ज्ञानी लागो। आज तो थे मोने नी थोड़ी ज्ञान चर्चा को। यूं भजन तो मो आडे दिन रोज ही बोलो ही सो। थारी उमर रा गिणियोड़ा दिनड़ा, जावे रे मिजाजी थोड़ो, राम ने सुमर ले रे, ओ सुमर ले रे थोड़ो, हरि ने सुमर ले रे। ओ चार दिना री बंदा जोश जवानी रे, ए थारे लारे तो बुढ़ापो दौड़्यो आवे रे मिजाजी, थारे लारे तो बुढ़ापो दौड़्यो आवे रे मिजाजी, थोड़ो राम ने सुमर ले रे, सुमर ले रे बंदा, हरि ने सुमर ले रे। ए, मारे तो लारे आईगो बुढ़ापो, देखो माथा में धोळा आई गया, दांत पड़ गया, नो क्यों कम हुंजा ढूको जको चश्मा लगायो। मैं तो केवूं के जेरे जीवो के जेरे भगवान रो नाम लेवता रो, काळा केसों में भजिया तो भजिया। अरे धोळा केसों में अपोरे कई दुखे, आज हाथ दुखे, आज पग दुखे, माथो दुखे। नी जणे काळा केसों में धीरे धीरे राम जी रा नाम हाथे हालतो रहे, बूंद बूंद घड़ो भरीजे। हाँ दासा, आ तो बात सही की थे। अरे दासा, थे को बाकी है, मारे सासू जी ने मैं घणो ही केवूं, थे मिंदर जाओ, राम जी रो नाम लेवो, थोड़ो बहुत धर्म पुण्य करो। अरे नी तो वे खुद जावे, नी मने जावा देवे, के के एड़ी वेगी स मिंदर जाइने को करी ने, पछे जाइजे ने, बूढ़ी वई जणे जाइजे ने। अरे बेटा, मारो केणो मोनो के तो पहला हूँ थोड़ा थोड़ा भजतो रहणो। बूढ़ो वेवा रो हमें आजकल कोई भरोसा कोनी, कण टेम जाणो पड़े दुनिया छोड़ेन। दासा, थे ही काती नावो कोई? हाँ बाई, मैं तो काती नावूं, मैं तो मारे काती नावा ने ठेठ वटू गोवा वटा ही। मैं क्यो के हालो, हमके तो कोई के अपोरे पाठ पूजा होरी वेवे। सुबह उठी कणी 4 बजे ने हेंग माईती बोरियो ने हिनोन कीधो, जईने गंगा रे घाट माथे ने फांसी आई फूल लाया ने तुलसी जी री पूजा करी, पीपल री पूजा कीधी, कदम री पूजा कीधी। हमें मैं क्यो बैठी थी, मैं क्यो अपोरे गोवा में तो रोज भजन वेवता ने हमें अठे सांवरिया सेठ भजन कटे। जरे थे बाईजी हेलो पाड़ियो के दासा भजन बोलो कोई। अरे मारा सांवरियो सेठ तो मने कटी रेवूं नी तो हाथ रे हजूर रेवे, कण टेम पर भजन सीजे तो हेलो आईगा, भजन बोल दिया। हमें बस। हाँ दासा, हेंग केवे के भगवान हमें कटे, अरे भगवान तो हाथ रे हजूर उबो है, आपे याद करो तो भगवान अपोरे कने रेवे। भगवान तो ऐसे नी, थने कटे रे बाळवा जाऊं रे, सांवरियो घट में, सांवरियो घट में, दारी घट में। गंगा देखी, जमुना देखी, देखी सरस्वती माई रे, सांवरियो घट में। अरे, आपो हुसो के सब अपोरे घट रे माई है, गंगा, जमुना, सरस्वती सब अपोरे घट रे माई। लो दासा, हमें हवेरे वरा आवो। दासा, वा, 8-7 दन अठे रेवूं, जरा आई जाओ, न्याल कर दो थे। दासा, राम राम मोनजो, जाओ हो। बाई, हेंग हावल जाइजो, सुबह आईजो टेम माथे। दासा, पाठ पूजा ही वेगी, भजन ही वेग्या। हमें यूं करूं कि वो एक लाडू लाइन खाई लूं, पछे थोड़ी दूर राम जी नाम लेऊं बैठ बैठी। दासा, दासा, थे कोई करो रिया हो? अरे बेटा, कोई करूं, मैं लाडू खाऊं। सा, मने भूख लागी, दे दो न मने। हाँ, हाँ बेटा, थने दे दूं। मारो बेटो भूखो है, मैं कीकर खाऊं, मैं थने देऊं ले। दासा, मैं एड़ो एड़ो लाडू खावण रोज आऊला हो। हाँ, हाँ बेटा, मैं हूँ जाए तो दे दूं थने। को थे, मने तो साकसात कृष्ण भगवान लागी रिया, लाडू खादोड़ा केड़ा मस्त लाग्या। लो सा, अठे गंगा रे घाट माथे आयो ने आज 15-15 दन वेगा है। हाँ, भगवान री कृपा ऊपर तो बढ़िया पूजा ही वे री है, भजन ही वे री है, हेंग बात आनंद है। दासा, मैं लाडू खावण आई गयो। हाँ, मैं बेटा लाइन दूँ, हाँ। दासा, लाडू मस्त लागी रिया है। हाँ, खाओ बेटा, मस्त लागे तो। अरे, आज मने पूरा 29 दन वेग्या, 30 दन में एक दन इस बाकी, आज भजन पा करो लास्ट। अरे दासा, कोई पाछा रवाना वेग्या कोई? अरे बेटा, मने एक महीनो वेग्या अठे। अरे, मने तो यूं लागी रियो, मने तो कोई 2 दन इस विया अठे। मने तो बढ़िया आंगतो ने बढ़िया पाठ पूजा वेवता ने भजन ही रोज बढ़िया वेवता। दासा, हावल जईजो। वरे कदी मिलजो दासा। ए वो तो भगवान री मेहर वई तो वरे कदी मिलाई। हाँ, प्रणाम करूँ। हाँ बेटा, खुश रहो। अरे माँ, थार तो अठी हाथणी जोरदार वी। अरे बेटा, आपे भला तो जुग भला। अरे माँ बेटा, आज लाडू खावण आया, आज तो लाडू पूरा वेग्या माँ, 30 लाडू ज हता। अरे दासा, आज लाडू खावाने नी आयो, आज थे मोंगो जको थाने देवाने आयो मैं। तो दासा, आज मने लाडू खवाड़िया, थोरे भगवान री कृपा हूँ सब लीला लेर वेला। हालो माँ, घरे हालो आपे। हाँ बेटा, हालो। ए मारी तुलसी माँ, ए गंगा माँ, एड़ो एड़ो काती रो महीनो हदई नवारजो। हूँ 12 महीना माथे वेगा आईजो। ए, हुणे कोनी, बारे आईजे, मारी माँ आई गई, बताओ। ओ थारी सासू जी आई गई घरे कोई? लुगाई ने हेलो पाड़ती के ढोल बीजो लावती के। अरे, अपोरे कने देखाणो के गुल तो अंदर इस मीठो से, जको कोई लुगाई ने हेलो पाड़ियो कोनी, कोई हेंग गियोड़ी खेतों माय, कुण आवे? वाह बेटा, अपोरे तो के गुल अंदर ही मीठो है। तो सासू जी पगे लागू। हाँ बेटा, खुश रहो। आवा रा माय। ई घर कना, हेंग अपोरे घर है? अरे, हेंग घर अपोरे से। अरे, कृष्ण भगवान टूटमान विया मारी माँ ने। हे, मारी माँ रोज रोज कृष्ण भगवान ने लाडू खवाड़ती, ने वटे पाठ पूजा करती। जको कृष्ण भगवान टूटमान विया, देख कतरा कतरा घर ये महल हेंग अपोरा है। ओ थारी सासू जी ने अतरा टूटा ने अतरा हेंग वण गया। यूं करो मारी माँ ने मेलो, जको मारी माँ री पासे हेंग हुलो वे जाजो। हुणो कोन, मैं कोई केव रियो? हाँ, कोई केवे के? अरे, मैं यूं केवूं के अमके साल मारी माँ ने वटे मेलो तीर्थ कराने। हाँ, हाँ, मेल दीजे। ए, 12 महीना वे गया ने पाछो काती आई गो। अरे, यूं करूं के अणन मेलूं मारी माँ ने लेवाने, जको मारी माँ ने तीर्थ कराने मेलूं जो। मैं दुकान जाऊँ, हाँ। अरे, दुकान कट जाओ? अरे, मैं कोई केव रियो? मैं ई के मारी माँ ने लाडू बनाऊं, थे जाओ मारी माँ ने लेने आओ, जको मारी माँ ने तीर्थ कराने मेलूं जो वटे। थने तो ठा ई से, माँ पीर रे थाकोड़ा है, जको भगवान कृपा वणो री हेंग हुलो वे जाए जो। अरे तो मेले कोनी, मैं थोड़ी ना केवूं जको। वाह, मैं जाऊं जो लेने आई जाऊं, तू बनाई दे लाडू। अरे, मारी माँ रे तो बढ़िया बदामो नोक ने काजू नोक ने मस्त लाडू बनाऊं। देखो, वे लाडू खाई ने भगवान घणा खुश होई नी, तो मारी माँ ने तो अट्ठावसी मन डबल देईला। अरे बेटा, कटने गयो रे? अरे माँ, तळे में करूँ, तू आईगी? हाँ, हाँ, मैं तो आईगी। ए माँ, थार लाडू बनाईने मेल दे 30, जको थू जा हरिद्वार, जको काती ने आईजे, एक महीनो वटीस रहीजे। अरे बेटा, ही कतरो पड़े एड़ा ही में, मां मार वट कोई हिनोन वे कोनी एड़ो वेगो। अरे माँ, थने ठा कोनी, अरे मारा सासू जी गया जको देख टूटमान विया जको मारा अच्छी हवेलियो वेगी। अरे थू 30 दन वटे रेन काती नाई दे नी, तो थारी हेंग बढ़िया वे जाई। हाँ, हाँ, तो नाई दूँ वा। ओ हुणो के, तो मारी माँ ने छोड़े ने आओ जाओ। देखो, अण पीपा में घालेड़ा हेंग लाडू, जको ले जाओ, मारी माँ रोज होरा खाई। हाँ, ले जाओ। बींदणी, ए बींदणी, कोई भी अतरो कोई धाको धीको है आज थारे? ए सासू जी, धाको धीको कोई, थोने ठा कोनी, हे एक महीनो पूरो वेगो है। अब मैं मारी माँ ने आज लेवा ने गया है, जको आवता ही वेला। जको यूं करूँ कि मैं वण ढोल वाला ने केन आऊँ, लुगाई ने केन आऊँ ने, जो गीत गावाड़ा ने गाजा वाजा वदाई लो। हाँ, बींदणी वा के दे। ए सासू जी, थे बुरो मती मानजो। अरे, थोड़ी टाइम में तो लुगाई हेंग खेतों में गियोड़ी थी। नी, नी, बींदणी, मैं कोई बुरो नी मानूं। थे आईगा, मारी माँ ने हेलो पाड़ो कोनी, हेंग लुगाई खूटी वेरी। हाँ, आवे। एन गद्दी ने को लाई, मारी माँ ने बुलावो कोनी। अरे, आ थारी माँ ही है, अने पूजा कर दे तू हमें। भगवान, मारी माँ यूं कीकर वी है? अरे, थे ही ओडा ओड गोडा फोड़िया ने पसे तो, मारी माँ ने मेलो, मारी माँ ने मेलो। अरे, मारी माँ तो वटे रेवती, हेंग एक महीनो एकासना कीधा, रोज कृष्ण भगवान लाडू खवारती, जणे कृष्ण भगवान टूट में विया जणा आज हेंग भगवान की कृपा बढ़िया वियो। अरे, थारी माँ तो वा पाठ पूजा तो करती कोनी, हिनोन करती, नी करती ने उठ ने कतरो वेगो लाडू खाऊं जो लाडू खावती ने, कोई आवता जणा नी गाळियो बोलती ने, टाबर आवता, कृष्ण भगवान आवता भाटा ऊं ठोकती। भगवान मारे माथे पाछी मेहर करो ने अने पाछी मारी माँ ने मारी माँ हेती जड़ी जड़ी वणाई दो। धनमाल नी सीजे, मारे हेती जड़ी माँ वणाओ बापजी। हे कृष्ण भगवान, मारा ये सासू जी ने वणाया जड़ा कनी मती वणाईजो, मारी माँ जड़ा टूटमान विया, हवेलियो वी जड़ सबो री करजो भगवान की कृपा।